जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित पुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं सग्गे भाई के नाचा। अरे, आज मैं लेके आए हूं सग्गे बाप बेटा के नाचा। ओ नो, यहू गड़बड़ हो गे। आज मैं लेके आए हूं सग्गे कका भतीजा के नाचा। अरे, ये सब्बो छ एके छ हरे संगवारी हो। ये जो नाचा हरे, ये फैमिली नाचा हरे, फैमिली ड्रामा हरे, फैमिली गम्मत हरे। तो एमे पूरा फैमिली ह इन्वॉल्व है, पूरा फैमिली के सदस्य मन ह एमे काम करथे अउ अपन अपन किरदार ल बहुत अच्छा तरीका से निभाथे। त संगवारी हो, ये नाचा जो हरे, सग्गे भाई के नाचा, सग्गे बाप बेटा के नाचा अउ सग्गे कका भतीजा के नाचा, ऐसे सब्बे प्रकार के ये नाचा में जो किरदार है वो सम्मिलित है। त चलो आओ संगवारी, देखथन आज के गम्मत वफादार नौकर के भाग 1। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जइसे साग म मिठाथे, जइसे साग म मिठाथे भाजी बोहार हे, ए गांव के जम्मो दाई दीदी अउ भाई बहिनी मन ला हमर छत्तीसगढ़ महतारी नाच पार्टी डहार ले गाड़ा गाड़ा जोहार, गाड़ा गाड़ा जोहार। तो संगवारी हो, अइसे तो तुमन जानत हो मैं कोन हंव तेला। मैं इही गांव के गौंटिया हंव। अउ मोर बिल्कुल सीमित परिवार हे, मोर एक्के झन लड़की हे। अब देख ले, अतका बेर के घर में आ हंव, कहाँ गे हे किरण के माँ, त अभी ले पता नहीं। किरण के माँ, ए किरण के माँ। कस वो? ते कहाँ गे रहे वो? अई मैं कहाँ जाहूँ? ये दीदी मन कर तो बइठे रहे। दीदी घर बइठे रहे बने करे, का भंग भंग ले उघरा कर देबे? का बात का लगा दे रहते? अई हाय, इही मन किहिस हे, आ देवारी ए, नाचा देखे ल आबे देरानी, अइसे किहिस का? तान में चल देंव, लकर लकर चल देंव, अब भुला गे हों कपाट लगाए बर या। भुला गे होबे। तोला मैं कहेंव ना, सब खेत ला रेगहा बेच देथन अउ रेगहा बेच देथन। बोआ दे 4 एकड़ जमीन ला, आज खोजत हन कोनो कर बनिहार नहीं मिलत हे। अब कइसे करबो बता तो भला। ई, त ओ देकर घर नहीं जातेस, मौसी घर, ए देकर घर। तोर मौसी घर तको गे रहेंव, ठलहा नहीं कि धान लुवत हे। अई त हमर बहू कर नहीं जातेस, विद्या घर। अरे पूरा मैं जवई बांधल घूम डरेंव। अई, त नहीं मिलत त सुना गौंटिया। हाँ। ये अइसे करते कहत रहेन। कइसे करबो? कोंटा म ते मारते, अउ ये दे कोंटा म मैं मारते, त वो धान चक ले लुवा दे वो। तोला एको कन लागथे त नहीं लागे वो? हैं? तोला एको कन लागथे त नहीं लागे? मैं ह अतेक बड़ गांव के गौंटिया हंव, तोर संग में धान लुवे ल जाहूं त ये गांव वाला मन काय कही? अई, नहीं फबही गा, बाबा। नहीं फबही, जाही त। फबही नहीं, जोड़ी जाबो खेत में रबो, अउ का? अई त ते नहीं जाव कथस वो? मैं नहीं जांव। अई, नहीं जावा त उही ले एक झन नौकर नहीं ला सकस वो? जब तक हमन नौकर नहीं लगाबो ना, हमर काम नहीं बने। त? ते एक काम कर, का काम करहूँ? 2 कप करी मीठी चाय बना के रख, मैं ह जात हँव नौकर लगा। हाँ यार, मैं बना के रखे हँव, जल्दी आबे। हाँ, मैं जल्दी आत हँव। भागीरथी। ले देख, अभी बकरी के हार गे, अउ फेर कोन बरोर बरोर चिल्ला। ए भागीरथी। आवत हंव, कोन रे, आवत हंव दादा। ए भागीरथी। कोन अस ते, दुरिहा म रबे बेटा, कपाट ला खोलत हंव रे। या, गौंटिया ददा, पाँव परत हंव ददा। बेटा ल कब के कहत हंव, लगा डर रे कपाट ला, लगा डर। राख ए बेटा टूटा। आज ले। का करहूं ददा, जब ले तोर घर ले मोर छुट्टी होइस, तब ले मोर तबीयत खराब होगे। जतका कमा कमा के सकेले रहेंव, सबो ये शरीर में लग गे। कामा में ये घर कुरिया ल बनाहूं गा? गौंटिया ददा। हाँ। कइसे आज बड़े बिहनिया मोर घर में आहस गा? ते तो जानत हस भागीरथी, हाँ। हमर घर कमावत कमावत तोर कांचा ले पाका हो। मोर उमर पहा गे ददा। है ना? हाँ। हमर घर गौंटनी ला केहे, सब खेत ला रेगहा बेच दे वो। बने करे, बने करे ददा। बने करे ददा, बात ला तो सुन ले रे। नाऊ कस कैंची चक ले मारत हस। तब बोवा दे 4 एकड़ जमीन ला। अब खोजत हंव त ओकरो बर बनिहार नइ मिलत हे। भागीरथी। ओ ददा। मैं कहत रहेंव 4 महीना मोर काम ला थाम देतेस का? गौंटिया ददा, ते जानत हस, जीवन भर तोरे घर कमा। हाँ, हाँ। अब मोर जांगर चले नहीं गा। ये दे नरवा डहान जाथंव, पांच घांव बइठत बइठत आथंव। हाँ। इमे पीरा भर जथे ददा। ये काम कोनो दूसरा मिलही त लगा लेते ददा। नहीं मिले तेकर सेती तो आय भागीरथी, मिलतिस त लगा नहीं डरते। भागीरथी। ओ ददा। एक काम कर ना। कइसे करंव गा? दे नहीं सकस ना, हाँ। त तोर टूरा लगा दे। अइसे भी गली गली घूमत हे। गौंटिया ददा। हाँ। ते बढ़िया कहत हस। मोरो विचार हे ददा, अब मोर घर में लइका नहीं कमाही, त अउ कोन कमाही? सही बात हे। बाकी एक भाखा वो लइका ल मैं पूछ लेला। ते तोर लइका ल पूछ के रख, मैं वो आवत हंव। हाँ ददा। हाँ। हाँ गौंटिया ददा, का करबे दाई हो, एक झन मोर लइका हे, जब ले वो लइका ल ओकर दाई ह जनम ल दिस, ओकर दाई ल भगवान ले गे। अतकी बड़ के पाल पोस के अतेक बड़ करे हंव, फेर वो चंडाल के अक्कल नइ हे। रात दिन गली गली बांटी, भौंरा, ओकर संग झगरा, ओकर संग लड़ई, बस अतकीच ओकर बुता हे। कहाँ खेलत हे? पहिली वो लइका ल बला के लाना। अरे बुधू रे, अरे बुधू, ये तीर तार में नइ रहय। ददा चिल्लाथे कि कोन जनी फेर कति पारा म जाके खेलथे चंडाल। अरे बुधू रे, सियान आदमी थरथरा जथंव ये लइका के देखे। रात दिन हलाकानी। अरे बुधू रे! अरे! ओए भैंसा हाकत, या, या, या। कसिया भौजी, अभी तेच कहत हंव, टप टप बिना था चोटी का तर। फेर काकर संग झगरा होवत हे? अभी तेच कहत हंव, टप टप बिना चोटी का था। अरे, या, कसिया डोकरी दाई, तीरे म आवत हंव, तीरे म आवत हंव। अभी तेच कहत हंव, डोकरी दाई हागत कि टप टप बिना चोटी का तर। अरे बुधू रे, ये गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। अरे बुधू, अरे नहीं ते की आँखी मोला मारन दे। अरे बुधू रे, ए जहुरिया ला संगवारी। देखे हव बेटा, अरे बुधू। नहीं ते की आँखी मोला मारन दे। अरे घर में ताले ले रे बेटा। हाँ। ये जहुरिया ला संगवारी। कोन अस रे? ते काकर टूरा अस रे? ते काकर ददा अस गो? जइसने कथंव तइसने कथे चंडाल। सियान आदमी रद्दा म रेंगत हंव, तोला नइ दिखत होही। या पापा। अरे बुधू, ते हरस बेटा? ते हरस गो? कस रे, बिहनिया के उठे हस। कहाँ गे रहे? कहाँ गे रहे? कहाँ गे रहे? हम गोबर गे रहेन, गोबर। गोबर गे रहे? तहन वहाँ हे डहन के फूल ददा दो गो। खोलहा जाम गा, ऊपर वाला, बांधा वाला, बांधा। जमई बांधा वाला बेटा। ओइके वाला आय रहिसे। तोर फूल ददा? त गो। कहाँ आय रहिसे रे? हमरे गाँव नरवा तीर रेहेंव तब आय रहिस, गोबर बिनत रेहेंव त। त घर डहन नइ आनते गा? वाह, घर डहन आनते तहन चाहा बनाय ला। चाहा बनाय ला। तोर घर के चाहा सिरा जथे। तहन कइसे कथे? हाँ। हमर गाँव तो लक्ष्मी बइठारे, अरे लक्ष्मी बइठारे हन कथे। हर साल बइठारथे बेटा। अउ कइसे कथे? हाँ। वाह, नाचा लगा हन कुम्हारी चंपारण वाला कथे। नाचा घलो हर साल लगाथे तब का? मैं कइसे केहेंव? हाँ। हमू जाबो फूल ददा, हमू जाबो फूल ददा। उही जगह शुरू कर दे। उसने केहेंव नहीं, हाँ। तहन कइसे कथे? हाँ। चल पाछू म बइठ। बढ़िया किहिस। मैं कथंव, हाँ। पाछू म बइठहूँ, देखइया मन का समझही? त कइसे करही? खब ले ओला, रब ले दिल धर, अउ एक बार कत, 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 कत निकल गे। वहाँ के बड़े वाला फटफटी चला डरथा। गो। वाह बेटा, मैं तोला अक्कल नइ हे कथंव, मोर ले ज्यादा अक्कल वाला हस। उहाँ के नहीं, हाँ। आलू साय, वाह। मोसा, अउ बड़े बड़े गंजी नहीं पापा, हाँ। मिर्चा जइसे बोरे, फेंका रे, फेर बोरे, फेंका रे, फेर बोरे, फेंका रे। वाह रे बेटा, खुले रहिस होटल, मिर्चा भजी, आलू गुंडा, समोसा बनत रहिस, तेला देखे हस, तेला कथस रे। वो तो अइसे कहाथे ते मिर्चा भजी। वइसनो वाला। बेटा, बने करे, तोर फूल ददा घर के ले अच्छा करे, बने खाए पिए बर। ओ, फुल व्यवस्था गा, फुल व्यवस्था। रहिस होही बेटा। हम तो खुदे जूठा पतरी चाटे हन। फुल व्यवस्था ददा कथे, अउ जूठा पतरी चाटत। हम भी बात थोड़े चाटे हन। अउ संगवारी रहिसे? हमर संग में दू ठन कुकुर मन रहिस हे। अरे, अपन चाटे हे, चाटे हे, कुकुर के जूठा ल घलो चाटे। टटका, टटका, बका, बक मारत हे, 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 हे। नइ मारंव, नइ मारंव बेटा, नइ मारंव रे। हमर संगवारी मन खेल के जाथे त दाई कथे, "हमर दाई कहाँ हे तेला बता।" ले ना, अब मोर ठेका नइ पुर गे। दाई हो। लइका ल मैं कइसे समझावंव बता। बेटा, अब कोन ला दाई कवन? हे, हे, हे। बुधू, जब ले तोर दाई तोला जनम ल दिस बेटा, तब ले तोर दाई ल भगवान लेगे गा। जा तेकर ले हमू भगवान के दाई लाबो। वाह रे लइका, मैं तोला कइसे समझावंव रे? हम कोन ला दाई कवन? हे, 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 हे। नइ रो, नइ रो बेटा, ते मोर एक झन बेटा हे। चाहे दाई समझस रे, चाहे ददा समझस बेटा, मिही हरंव गा। दाई वो। काय बेटा? दाई वो। काय रे? दूधू पीबो। अरे, वाह रे लइका। बेटा, तैं अतकी बड़ रहेस गा। का? तोला गाय के दूध लान के बेटा पिया पिया के आज मैं अतका बड़ करे हंव। का? अब तैं दूध पिए के लइक नइ अस गा। आज हमर घर में बड़े बिहनिया ले गौंटिया आ रहिस। काबर गो? कहत रहिस, "भागीरथी, तैं मोर घर जीवन भर काम करे हस, अब तोर जांगर नइ चले, तेकर ले अलवा जलवा मोर घर में टुहुल टहल बूता करही, तोर लइका लगा दे," कहत रहिस। हम नइ गा। अच्छा ला। अच्छा काम करे बर, अच्छा काम, अच्छा काम। ये बुधू, देख तो बेटा, अब हमर घर में तें नी कमाबे, हमर दू ठन जीव हे बेटा, कोन पोसही गा? तें लग जाते बुधू। ले फेर। लगबे ना? हाँ। ठीक हे बेटा, तें इही में रबे। हाँ। गौंटिया ददा होइया हे। हाँ। कोनो डहर रेंगबे झन। हाँ। फेर रेंग देथस चंडाल। भागीरथी। ए, गौंटिया, गौंटिया आय। फेर कति रे? अरे बुधू। दादा गो। काय रे? दादा गो। अरे का होगे? टूरा हमर डड़कउआ ला, डड़कउआ ला नंगा लिस हावे। साला था। देबे दे साले, नी कुचर दिहूँ। मोर अरे वो, मोर अरे, मोर अरे। ओ दे। काला, काला कथस रे? मैं बइरे का गाँव, हमर फूलडोडा गाँव ले ना। कइसे करबे बेटा, छोटे भाई ए, भाई के पहिने रहन दे, झगरा लड़ई मत करे कर गा। अउ धरबे बे। वही देख। मोर अरे साला उधरे। अरे झगरा नहीं करे, छोटे भाई ए बेटा। ले भाई, पहिले हमर फूलडोडा घर ले, अउ लौटन, अउ दुहई रे तोला। अब मया बाढ़िस भाई के। अउ दुहई भाई। हाँ, बुधू। अब मैं तो मोर जूठा ल तें खाथस ना रे। वाह! जूठा काठल खवाबे। छोटे भाई ए त खाही नहीं का? बुधू। ओए। बेटा, गौंटिया ददा आ गे हे। कहाँ हे गो? घर के महटी में खड़े हे, पलगी कर बेटा। या, साहेब, साहेब, साहेब। पाँव परत तको नइ सीखे लेड़गा गतर के ह। कइसे करबे ददा? थोकन अक्कल के कमी हे गा। अरे, ओए, उसने पाँव परथे त कइसने परथे? अपने गोड़ ला लमावत हे, कइसे परथे? अरे, अइसे अरे, अइसे परथे ददा, ए, ए। खुशी रह। भागीरथी? ओए ददा। लइका ल पूछे हस? लइका ल। हाँ। अच्छा। त ले ना, काय लेबे तेबे बता दे, लइका तैयार हे। आज मोर सरी उमर पहा गे। हाँ, हाँ। फेर अइसना लेन देन ल मैं कोनो दिन करे नइ हँव। नइ करे हस? थस, बाप अउ बेटा दुए झन त। जो ले देखे तेल तोरे मुँह म गोठिया देथे ददा। हाँ, हाँ, हाँ। त सुन ना, ओ लइका के ना चार गाड़ा धान दुहूँ भागीरथी मैं हा। देख तो बेटा, आज ले तें नौकर बन गेस रे। वाह, का ये कइसे तेल कहीं जात हे, नौकर बन गे मैं? अरे बेटा, ये खाए बर गा, गौंटिया त चार गाड़ा धान दे हे। मैं तोला पूछथंव ददा, हाँ। चार गाड़ा तोर मोर पुरतीन हो जही? नहीं बेटा। अउ घर में चार ठन मुसवा हे, ते काला खाही? वाह। देख ले बेटा, घर खाए बर दाना नइ हे, एला मुसवा के चिंता परे हे। रातो रो भी पूछ लेथा। ओए, हम सोरा बालन जानन, ओला कमवाए बर हे, 44 खंडी दे। 44? 44? 40 9 44। अरे चंडाल, ओकर चार गाड़ा धान जादा। जादा हे? त? होगा, हमन के तेकर ले देख के ते जादा हे। त रे? दादा, जा पक्का हे। ओके। लाइक बुआ। लाइक। कमाबे ना? हाँ। देख बेटा, पूरा 12 महीना कमाना हे। हाँ। बीच में धोखा धाखी मत कर। हाँ। हाँ, का भागीरथी? तैयार हो गे। हाँ, हाँ। बाकी एक बात हे गौंटिया। का बात हे भागीरथी? मोर जादा अजीरन बुता ल कमाए नइ हे। हाँ। सकौ सकौ बुता ल। अउ बेरा होही तान एक मुठा खाए बर भेज देबे ददा। ए, ओकर चिंता झन कर भागीरथी, मैं ओला अपने लइका समझ के राखहूँ। गौंटिया। बुधू, ओए। देख तो बेटा, मर। हाँ। काम करबे। हाँ दादा। चोरी बदमाशी मत करबे। हाँ। नींद के बात ल ते गौंटिया। हाँ दादा। अउ गौंटिया। हाँ। अपन बे बेटा, अउ अपन रद्दा म जाबे। हाँ दादा। अब बुधू, महूँ ल देखे बर आबे। हाँ दादा, तोला कइसे भुलाहूँ गा? देख तो बेटा, गौंटिया घर खाय ल पाके मोला मत भुला। आहूँ दादा। आबे, हैं? हाँ। ले, जा बेटा, जा। जात हूँ दादा। जा बेटा। हाँ। चल। चल। घर रही। इकर कपाट कतेक चाकर हे रे। ए का जानबे रे बेटा, फैरका कोधइया हरे। अउ जतका बेर ले आ, ततका बेर ले देखत हंव बेटा। अउ धरहूं नहीं, एके बेटा, सबसे मजाक करबे त करबे, एकर से मजाक झन करबे रे। कहीं एकर से मजाक करे, ऐंठ के मर जाबे रे बेटा। अरे दादा रे। का जानही बेटा, चिमनी के रहइया। लट्टू कंजोर में आहे, बेटा के आँखी चौंधिया गे। ओइसने थोड़े हरे। हाँ? ओ दिन हमर दादा अभनपुर गे रिहिस गा, अभनपुर। हाँ। एक ठन चेपटी लारिस, चेपटी। सब फुला बड़े गिलास में ढारिस हे, अउ सीसी अउ ढक्कन ला गोड़ा कोंटा में रख दिस भैया। हाँ। सीसी ढक्कन ला धरेंव अउ खीला खोज के अब्बड़ बेर ले फेर खोजेंव। काला रे? नहीं मिलिस नहीं। त हमर ददा के चड्डी के नाड़ा ल काट के डाल दे। देख ले बेटा ला, कोनो काल के एक ठन चिमनी बनाबो करी, अपन ददा के चड्डी के नाड़ा ला ऐंठ के बाती लगा हे बेटा। अउ दिया हरे गो। ले दिए दादा। आ तो गए वो। वही खड़े हुई डार खड़े तेने हरे। यहाँ का नाव का रे वो? अइसने नाव का रहत हे तुम्हर गाँव मन हवो? ये काने मा बाली या गोरा गोरा का। यहाँ का नाव का रे भौजी हो? पागी पटका ला, यहाँ का हो? ए लोटा रे लोटा। यहाँ का है बाबा हो? तुहर गाँव के नाव का लोटा रे लोटा उड़ा। इकर देखे साले मोर दिमाग खराब होवत हे। एती ल देखबे ते, ए ले, एती ल देखबे ते, ए ले, यहाँ का है, ए ले। इही ना का रे वो? कमा डरबे रे। काला। काला कथे गरौना। का पुता रे? छिकिंगे वो, छिकिंगे, छिकिंगे, छिकिंगे। छिकिंगे, छिकिंगे। ए कोन हरे गा? मैं घर में आंव ततका बेरा देखत हंव, एला ए घर के रउतइन के कहा। तोला आँखी नइ दिखत हे रे गरौना। रउतइन असन दिखत हे। रउतइन ले आन जाए। कभू देखे हस रे, अतक बन गौटरी जग जग नदिया बइला। मातर के दिन रउतइन मन अइसने झोला जादा साड़ी पहिरथे। हाँ, कभू देखे नइ हस बाबू, नइ देखे हस रे, नइ देखे हस। वाह, कइसे नइ देखेन, कइसे नइ देखेन? कहाँ देखे, कहाँ देखे, कहाँ? अरे, ओए! ते कहाँ एकर सन भुलास रे बेटा? हाँ। एक काम कर, हाँ। जा रापा धमेला लाबे। रापा धमेला कहाँ हे? सीढ़िया तरी गोड़ा में। हाँ। हाँ। जल्दी आबे। ए किरण के माँ, हमर बेटी किरण कहाँ हे वो? नइ आहे? देख तो आवाज लगा। काई माँ वो। बेटी। ले ठीक हे माँ। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी। अउ किरण? हाँ बाबूजी। पढ़े लिखे का हाल चाल हे बेटी? मोर पढ़ाई लिखाई तो बहुत अच्छा चलत हे बाबूजी। बढ़िया चलत ना? हाँ। देख बेटी, पढ़ई में ही ध्यान देना हे अउ हर साल के तरह ए साल भी तोला फर्स्ट डिवीजन लाना हे। ठीक हे बाबूजी, हर साल की तरह ना इस साल भी फर्स्ट डिवीजन पास हूँ बाबूजी। ठीक हे ना? ठीक हे बाबूजी। जा अपन पढ़े में ध्यान लगा। कहाँ गेस रे? कइसन डर कर देस रे? हाँ। एकर गोड़ा ल बिलई भसकावत रहिस हावे। एकर बुद्धि ल देख, गोड़ा ल बिलई भसकाही रे, मुसवा ह भसकाथे। भसकाथे, जल भसकाथे कौन? एक काम कर बेटा, तरिया खाल्हे हमर पलाट हे ना। हम चप्पल नइ देखेन, भुला जाबो। नइ देखे? हाँ, हाँ। त बताय ल जाय लगही। हाँ। ले चल तरिया खाल्हे जाबो। ए देख बेटा, जतका दिखत अतका हमर पलाट हे। अरे, एती कइसे दिखथे गो? भूरा माहू लग गे बेटा सब्बो में रे। अरे, एती हा। एती ना, पहिली को चाप बीमारी खा दे रहिस तेकर सेती हरे। अउ वहाँ डहन कइसे दिखथे गा, रेंगे रेंगे कस? हाँ, वो ह ना गरवा का रेंग दे तेकर बेटा। अब यहाँ ला। इही ल बांधना हे, देख सबो ला। हाँ। सब मोही ल बांध देबे। हाँ। अउ पूरा प्लाट ला घूम लेबे, तेकर बाद घर आबे। हाँ। ठीक हे? हाँ। हाँ। चल ना गा, एक तो कभू अइसना काम ला करे नइ आंव। अउ का करबे ददा, ह मालिक ह नौकरी लगा दे हे। अउ मालिक के काम ला नइ करत हंव तभो नइ बने, मालिक के काम करना मोला जरूरी हे। चल आंव। धान बोथे तेला डोली कहिथे, साग बोथे तेला बारी, माटी हे मोर जिनगानी रे संगी, माटी हे मोर संगवारी। मैं छत्तीसगढ़िया भैया, मैं छत्तीसगढ़िया भैया। दादा रे, का भंग, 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 भंग पानी भागत हे। चल ना गा, एला मोला बांधबे के हे। एक तो कभू अइसना काम ला करे नइ हंव, एक कन छइहां म सुरता लेथंव, काम होवत रही। बेरोजगार घूमत रहेंव, आज मोर नसीब के ताला खुल गे भाई। अरे मोर सुपरवाइजर के नौकरी लग गे। रायपुर के अजगर सेठ कहत लागे, ओकर यहाँ मोर नौकरी लगे। तो रोड बनाए के टेंडर, बांध बनाए के टेंडर, तो मोला चलना चाहिए ग्राम जवई बांध। लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए, लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए। आने वाले प्रेमी, जाने वाले प्रेमी, आने वाले प्रेमी, अब कसम हमारी खाए, लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए। प्यार सिखाना काम हमारा होगा। इस दुनिया को प्यार सिखाना काम हमारा होगा। प्रेम ग्रंथ के हर पन्नों पर नाम हमारा होगा। प्रेम ग्रंथ के हर पन्नों पर नाम हमारा होगा। कुछ ऐसा कर जाएंगे हम, लोग भुला ना पाएंगे। लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए, लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए। अरे यार, एती तो मोला तीन ठो रास्ता दिखथे। अरे जांव ते जांव कती रास्ता में। अच्छा, ए भाई साहब काम करत हे, ओला पूछ लेना चाहिए। अरे ओए भाई साहब। काय घर जाए के बेर हो गे कथस सूर्या देव? जाबो भैया, हमला अबड़े भूख लागथे, अबड़े प्यास लागथे। जाबो, जाबो, जाबो। अरे ओए भाई साहब, एती आ तो। खुशी रह, परेशानी जा। अरे यार, एती आ तो यार। अब ए तरफ ला। अरे 2 मिनट तो आ यार। एक बात बता। दुरिहा ले गोठिया। अरे काबर यार? तोर ठूंठ छटकथे। ये रास्ता कहाँ के हे? ये रास्ता हमर घर के हे। अरे भाई, तोर घर ला नहीं पूछत हों, कोन गाँव के हे बोला? हमर गाँव के हे बोलत हों। खास कर ते कहाँ रथस? खास तोला कहाँ जाना हे? अरे यार, मोला तो जवई बांधा जाना हे भाई। मैं खुद जवई बांधा रथंव। अच्छा, हाँ। जवई बांधा रथो आप मन? हाँ, हाँ। तो आप मन तो जवई बांधा वाला दाऊ जी जानत हो। अच्छा, आपको जवई बांधा वाला दाऊ जी पास आपको जाना है। जाना है। बने करे मोर संग घर गे ते। हाँ। तू कहे रथे ना, हाँ, हाँ। जवई बांधा वाला दाऊ जी। अच्छा, अच्छा। वो तो मैं खुद के आपे मन हरंव ना। जवई बांधा वाले दाऊ जी। खुद के आपे मन हरंव। अच्छा, तो दाऊ जी, हाँ। मोला एक बात बताओ, आप मन जो ओ दिन मोबाइल में फोन पे बात होय रहिस हे, पैसा वाला। परसों, हाँ, परसों तूने मिस कॉल किया। हाँ, हाँ। परसों तूने मिस कॉल किया, तो मैं लगा कर बात किया। हाँ। लेकिन आने में तू लेट कर दिया। जो तेरे लिए पैसा रखा था ना, हाँ। वो पैसा स्विच ऑफ हो गया। वो पैसा मोला मिल नहीं सके दोबारा। तू तो आने में लेट कर दिया। अच्छा, चल, ठीक है दाऊ जी। हाँ। तो आप मन मोला एक ठो बात बताओ, जो ये कपड़ा पहने हो, कौन सा मॉडल के दाऊ जी? कौन, इस कपड़ा का बात करते हो? हाँ, हाँ। ये तो चाइना मॉडल है। ए यार, तोर चाइना मॉडल ला देख के मोला तो ऐसे लगथे, ते दाऊ जी, दाऊ जी के नौकर हो बस। हाँ, समझिस बेटा। ए दे, हाँ। अभी ये प्लाट में हवंव। अच्छा। ओ यही ते पूछ के देखबे काकर प्लाट ए कहिके। अच्छा। अभी डेट में दाऊ। हाँ। अउ घर में चल देंव ना। हाँ, हाँ। दाऊ ह दाऊ हे, मैं खुद के नौकर। मतलब ते दाऊ जी खास आदमी। अब समझ गेस। तो दाऊ जी से मोला मिला दे ना यार। वाह, कोन अस का तेला कहीं जानत ना, दाऊ जी ह मिला दूं तोला। मतलब परिचय बना, हाँ, हाँ। बताए लगी। सुपरवाइजर के मतलब समझथस? सुपरवाइजर के मतलब वो नाली साफ। अरे कुछ भी बोल देथस यार। सुपरवाइजर के मतलब होथे रोड बनाने वाला साहब। अच्छा, रोड बनइया, हाँ। आपके तरफ के रोड एकदम खराब हो गे। वाह, मत पूछ रोड के बारे में। ओला ना डामरीकरण, हाँ। चौड़ीकरण लेके फोर लेन में जुड़वाना है। ओइसना है ना? हाँ। इही मेर ले लहुट जा। हमन ला डामरीकरण, चौड़ीकरण, फोर लेन में लेके नहीं जुड़वाना है, लहुट जा। अरे काबर यार? रोड अतका खराब हे, अतका खराब हे। हाँ। कोनो 80 म कुदावत हे। अच्छा। कोनो 85 म कुदावत हे। हाँ। मान लो जा रोड ह सही साट बनही। हाँ, हाँ। 120, 130 में कुदाही, त कतकोन डोकरी, कतकोन डोकरा झपाही ना। मोर गांव के आदमी नहीं झपवाना हे। अरे जगह जगह ब्रेकर लगवा देबो। का जगह जगह गेटर लगाबे? अरे गेटर नहीं यार, ब्रेकर। चल उसे हाथ मिला संगवारी। अरे कैसा हाथ मिलाता है यार? अरे हमार जवाई बांधा में ऐसे ही मिला जाता है। ले चल, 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 बता। चले। कसमें हमारी। को भूल जाए मजनू।